वाकई यार ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਗੋਰੀ ਕੰਮ ਮਹਿੰਗਾ ਤਾਂ ਹੀ ਗੋਰੀ ਨੂੰ ਲਾਇਆ वो पापा और आते मैंने तो बोलना भी जाना तो गोरी ਦੱਸ ਨਾ ਕੀ ਕਰਨ ਲੱਗਿਆ साजी तुसी दसो कहते गोरी साहब का अंडा बाहर आया हुआ है वो वीडियो वाली है उस्ताद के मिलियन में पाल हुआ है लगे बंदे जाहिर की वर्कशॉप में आए आए हुए हैं गाड़ी के टैपर करवा रहे हैं हम गाड़ी की इंजन में हल्की सी गूंजने की आवाज़ थी अब ये गाड़ी हमारी माशाल्लाह 1.6 बन जाएगी ओके की रिपोर्ट हो जाएगी ओके नो टेंशन फिकर ना हो टेक हौसला जब भी आपकी किसी गाड़ी को मसला बने उस्ताद ज़ाहद रब्ता करें हैं चौधरी ज़ाहद मोटर वर्कशॉप दुनियापुर में तशरीफ़ लाएँ तसल्ली बख्श काम करवाएं हौसला अफजाई हो मज़ा नहीं गोरी अजय ठहरेगी गर्म हैगी है तब बैठ के चाय खरीदते हैं चाय केक भी चाय सुखलाते हैं आपको आपकी खिदमत से हाँ खिदमत में इतने चौक यार जैनो होएगा तेरा काम नहीं जानू अदर में इतने चौक कराएगी जानू का कर मौत का कोई पता नहीं है किससे में आ जाए जानू जब आपके पास की सवारी आ गई आपने फ्लोरेंस कहना जानू गोरी के लिए मैं कहता था गड़ी वाला तेरी शायद है गड़ी है कितने भी ला के आया दादा अपन उससे खर्चा खुर्चा काम शाम करा के 4 लाख की चाहिए यार 3 लाख की गड्डी नहीं है 50 लाख का खुला है ज्यादा और मन ज्यादा मोटी मोटी कराई करा के लाभ ही नहीं है आई हुई है चली रहा है यार तो वो भी आगे बात किया इस्लामाबाद चली तो मैं टैक्सी कॉल करा ਔੜਾ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਆ ਪੈਟਰੋਲ ਵਾਲਾ ਪੁਰਾਣੀ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦਾ ਇੰਜਨ ਵਿੱਚ ਇਹ ਰਸਤਾ ਹੈ ਇਹ ਇੰਜਨ ਤਾਂ ਕੰਨਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਲਵਾ ਦਿੰਦਾ ਪੈਟਰੋਲ ਖਾਣ ਵਾਲਾ ਮਜ਼ੇ ਕਰ ਗੱਲ 13 ਰੁਪਏ ਲੀਟਰ 13 ਰੁਪਏ ਲੀਟਰ ਵੀ ਘੱਟ ਨਾ ਮੇਗਾ ਲਗਾ ਹੁਣ ਤਾਂ 500 ਰੁਪਏ ਲੀਟਰ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹੁੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣਾ इसका देख मुला
ਚੱਲ ਆ ਕੈਮ ਖੋਲ ਦਿਓ, ਦੋਵੇਂ ਕੰਮ ਖੋਲ ਦਿਓ। ਇੱਕ ਸ਼ਾਟ ਐਨ ਕੋਲੇ ਇੱਕ ਮਿੰਟ बैटरी मुक गई है दूसरी पकड़ भाई पकड़ो जी इधर रखा चल चल दे दो बाकी और ठीक जाओ अपनी जाओ उनका बता ओपन बस ठीक है हाँ भाई हाँ कैसे ढिल्ला इधर भी ढिल्ला होता है हाँ भाई यार आ रही हो
ਬੰਦ ਕਰ ਦੇ ਬੇਟਾ। ਕੱਟ ਬਾਹਰ। सही हो गया। अच्छा होने तो हो गया सही। ये सारे सही हो गया। ये टाइट हो गई, ये नहीं जाने कितने हो गए होने गला डाले ढिला। कितना नंबर कितना नंबर ये 40 नंबर हाँ कितना 46 दे दे 45 है 46 45 47 कोई होर दे। नहीं है इस तो बड़ी चाहिए। इधर चलेगी अच्छा ਹੁਣ ਹੋਰ ਕਿੰਨਾ ਨੰਬਰ ਆ ਹੈ ਕੋਈ 47 46 ਇੱਥੇ ਪਈਆਂ ਨਹੀਂ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹਾਂ 47 ਤਾਂ ਪਾ ਕੇ ਦੇਖੀ ਨਹੀਂ ਗਾ। आहो ठीक हो गया ठीक हो गया। देख कितने नंबर है दे 40 46 42 दे ਇਹ ਦੇਖ ਕਿੰਨਾ ਨੰਬਰ ਆ ਕਿੰਨਾ 38 ਆ 42 400 ਦਾ ਫਰਕ ਆ। ਨਹੀਂ 45 46 ਚਾਹੀਦੀ ਆ ਇਹਨਾਂ 'ਚ ਹੋਏਗੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ 45 ਪਾਈ ਆ ਹੁਣ 45 ਮੰਗਣ ਦਿਆਂ ਤੱਕ
बिल्कुल ठीक हो गया। हूँ अगला कितने नंबर आए? दो ना कोई देख ला देना। वो ठीक हो गया। चुक लो सब कुछ, ले आओ के मशीन में बंद कर दो मोटर। मोटर बंद कर। दूसरी कैम भी ले आ, दूसरी कैम ले आ। चल ले आ सब। ला 12 नंबर है फिर कितने लोग था सदन ठीक है। और बिठाने पहला इधर दिया अमर। चल तार दे। चल हूँ दिखा दे। चल हूँ दे पुलीना गरारी दे बड़ी चाबी भी। चल उधर चल। चल तार नूं पाई किते टंगिया करो इनू बार बार। चल फड़ वन मन फड़। रोटी डाल ले।
ला के दे दिया उन काल के कारण उनका यार प्लग ला के दे दिया
ਸਾਊਂਡ ਕਿੱਦਾਂ ਹੋਇਆ ਗੱਡੀ ਦਾ? ਹੁਣ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਜ਼ਬਰਦਸਤ। ਰੇਸਾਂ ਮਾਰਨਾ ਤੇਰਾ। ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਉਸਤਾਦ ਜੀ। ਹੈ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਬਣ ਚਲੋ ਬਾਅਦ ਗੋਰੀ ਖੁਸ਼ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਮਤਲਬ ਆਂਚਲ ਚੇਂਜ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਹਾਂ ਹਾਂ ਕਰੋ ਵੀ ਯਾਰ ਖੋਲੋ ਮਬਲਾਲ ਖੋਲੋ ਇਹਦਾ ਪਾਣੀ ਘੱਟ ਹੋ ਗਿਆ ਪਾਣੀ। ਪਾਣੀ ਫਿਰ ਕਰ ਲੈਨੇ ਬੁਰਾ ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ। ਚਲੋ ਲਾ ਦੇ ਲੈ ਆਪਾਂ ਜੀ ਫਿਲਟਰ 4 ਲੀਟਰ ਦਾ ਤਬਲੇ ਉਹ ਨਹੀਂ ਐਵੇਂ ਨਹੀਂ थोड़ी हवा शवा मार ला नहीं तो बलौर लेंगे काट के लोग लिएगा। Start. और मार चलो रेसा ले आना
ਲਓ ਕਵਰ ਸ਼ਬਰ ਲਓ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀ ਪੱਕਣਾ ਕੱਟ ਗੋਰੀ ਬਾਹਰ ਜਰਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਪਰੇ ਕਰੋ ਏ